चने तो कीअं हाल चाल भला तूं हेॾी भरी तुंहिंजे पुठनि ते आहे तोखे तकलीफ़ बि कोन था ॾियणु चाहियूं तूं शहीद पीर वज़ीर जे ख़ानदान मां दरवेश भलो माण्हू ही ॿोॾ मींहं मुतासिर हाणे कीअं थो सम्झी भला अलाह पनाह ॾींदो हेड़ा मींहं भला तूं अॻे करे ॾिठा तुंहिंजी बि 50 साल उमिरि मूं आहे हाँ 50 साल थी वेंदी पोइ एतिरो मींहं पाणी हेड़ा भला लगातार 11 रुपए हिन खां घटि हो 11 रुपए खां घटि हो हाँ माण्हू चवंदा 11 वधीक घटि हो पर हिन खां ही वधीक आहे हीउ जेको लगातार मींहुं हले पोइ माण्हू जेको छितूं घर घाट हीअ कीअं आहे सभु किरी विया आहिनि सभु किरी विया आहिनि हाँ ऐं अव्हां जे ॻोठ जो माल मतां कीअं नमूनो थियो सभु दुमा ते रोड ते किथे अलाह समझ भला हाणे तुंहिंजी भार वज़न तुंहिंजी भरी आहे ऐं भले तूं हला सियाह साहिब तूं भला ख़बरदार ॾे कीअं नमूनो आहे वॾो साईं नुक़सान कयो बरसात हाँ घर बर किराए ॻोठ में पाणी घर कचा हाँ हीअ भला सिम नाला जेके आहे चवंदा इन्हनि ॿोड़ियो आहे मुल्कनि खे सिम नालो साईं जेको उथिलियो आहे असांजे ॻोठ में बसि सिधो सो हे बसि घर लॻो पियो आहे ॿोड़े खे सॼा माण्हू सभु दिम ते ॿाहिरि निकिरी वेठा आहिनि ई सिम नाला चएसि खाटियूं टाइम ते तुरत का शइ कोन ॾिनी अथनि काटी वाटी साईं केरु बि कोन खणे अचे थो जेको ॾिसियो हलियो वञे ठीकु आहे सुबुह मशीन माणी त काटी खणे हीअ कनि बसि इहे ॻाल्हियूं करे हलिया वञनि बसि साईं अला करे ख़ुशाबाद यार बिल्कुलु ॾुखियाई आहे माण्हू अलाह साईं माफ़ी नाज़रीन सावा पट सुहिणा चहच असांजी ॻोठ कांडेर वसराण जूं ॿनियूं ॿारहं ऐं चवण जो मक़सदु ॻोठ अॼु आया आहियूं ऐं ॻोठ जा जेके नज़ारा आहिनि ऐं ॾाढा भला था लॻनि पर हाणे इहो ॻाल्हि इहो आहे त सॼी सिंध सॼी ॿुॾी वई आहे बलोचिस्तान सिंध बरसातूं हेल जेके पियूं आहिनि से तमामु के घणियूं पियूं आहिनि जो माण्हू ॾाढा मुतासिर थिया आहिनि हाणे उन में जेको हाल आहे सो सभु तव्हांखे मीडिया सभु दोस्त ॿुधाइनि पिया पर चवण जो मक़सदु माना हीअ जेको बरसातूं पियूं आहिनि इन्हनि बरसातुनि जो जेको सिस्टम ऐं शयूं जेके आहिनि सो चवंदा त 150 साल जो रिकॉर्ड टुटो आहे हाणे अधु सदीअ ताईं त असां बि इन्हनि शयुनि खे ॾिठो आहे ऑब्ज़र्व कयो आहे ऐं 1992 वारी ॿोॾि 1973 जी ॿोॾि मूंखे यादि आहे 1973 भुटे साहिब जे ज़माने में ॿोॾि पई हुई ऐं दरिया जी बि ॿोॾि थी हुई उन ज़माने में असीं हितां ॿिन्हिनि ॿारनि तां गाह पठा करे वॾनि चेल्हे ते पाणी हूंदा हुआ पर उते हू तर गाह छाटा शयूं शिकिरियूं करे मोटंदा हुआसीं माण्हू माल मता वञी पंहिंजा वाहन ते ऐं कपिड़नि ते ॿधा हुआ पोइ उनखां पोइ 1992 90 वारी ॿोॾि जेका इहा बि ज़ोर हुई 2005 में बि ॿोॾि थी वरी 2010 11 वारी त तमामु रिकॉर्डेड हुई ऐं फ़र्क़ु जेको 2011 वारी आहे सांगड़ जे हवाले सां उहो हुयो त उन में जेको बारिश पई हुई जेका तक़रीबन 24 खां 28 कलाक उन में आख़िरी जेके 8 कलाक हुआसीं तमामु हेवी रेन हो यादि थो पवे त खेवड़ियूं उते जला ऐं हर पासे खां मींहुं ॻोढ़ाड़ो करे बीह रहियो हो ऐं 3-4 मींहं पाण में अटकी पिया हुआ अलाए को मसइलो हुयो उन नमूने सां कुदरत आहे रब जी त उहो तमामु हीअ जेको मींहुं आहे उन में वरी इहो छा थियो त तव्हां ही ॿिन्हियूं ॿार बि गॾु गॾु दिम वाह जा ॾिसंदा वञो हिते थो वाह भर में आहे सिम नालो वेझो आहे इन जे करे ही फ़क़ीर भाई खान वसाण जा ॿिन्हियूं वारा कुझु बचाव में आहिनि अलहमदिल्ला पर चवण जो मक़सदु त हीअ जेको मींहुं हुयो उन में इहो आहे त वरी 3 खां 6 ॾींहं माना हीअ हर कंहिं ॾिठो त 6 ॾींहं मींहुं हलियो तमामु ज़ोराइतो मींहुं हलियो ऐं अलाह रहम फरमाए सॼी सिंध में ऐं हीअ हालतूं ॾाढियूं ख़राबु थी वियूं आहिनि हाणे हिते ही थोरो लुक सुठो पियो लॻे हीअ लॻे थो जहिड़ो थर में पाण हुजूं पर हीअ थोरो मथां ई आहे ऐं ॿकरनि जूं बि काठड़ियूं ऐं हीअ पंहिंजो माल मता वठण ऐं शामिड़ी आहे ऐं पंहिंजे घर में वरनि पिया ऐं ख़ूबसूरत लॻे थो ख़ुदा करे सुवारी सिंध शाद ऐं आबाद हुजे ऐं चवण जो मक़सदु अॻे ज़माने में असां बि इहो ऑब्ज़र्व कयो त वरी जॾहिं मींहं पवंदा हुआ त पोइ काणिजी वेंदो हुओ पोइ वरी वीचारा माण्हू पहिरीं त मींहुं अचण जूं निशानियूं ॻोल्हींदा हुआ त बाबा हाणे ॾिसो कांव जेको आहे उहो वेठो आहे कांव ऐं पोइ उन जी जेका मांदी आहे कॾहिं मांदी कांव जी हूंदी या ॿी का मांदी जेका आहे कोयल ऐं ॿियूं शयूं त उन जा वरी आना माण्हू ॾिसंदा हुआ त बाबा घणा आना आहिनि जीअं 4 आना आहिनि वधीक आहिनि मथे ते ॾिसंदा हुआ त बाबा हेल सावण पको थींदो ऐं सावणी पकी वधंदी पोइ उन नमूने सां सावणी खे ॻोल्हींदा हुआ ताड़ो तंवारींदो हुओ कोयल ॿोलींदी हुई सभु शयूं हुयूं पोइ हाणे सिक उकीर घणी पर हींअर जेको बरसाति घणी पई आहे इन सिक उकीर जेका बरसाति वरी साथ ढाए पूरी करे छॾी आहे पर कमु वधी वियो आहे हाणे वरी माण्हू दुआऊं था घुरनि था ख़ुदा करे मींहुं ओकाण जी हाणे ओकाण जो लफ़्ज़ हिकिड़ो नओं आहे त घणनि खे ख़बर न हूंदी त इहो कहिड़े क़िस्म जो लफ़्ज़ आहे कीअं पोइ जॾहिं मींहुं ख़तमु थी वेंदो त पोइ उनखां पोइ वरी उॿ जेका आहे वरी वापसि वरंदी ऐं वरी जेका जीअं मिसाल तौरु हीअ जेका आहे बरसाति आहे सावणी जी उहा राजस्थान खां बंगाल खां इन तरफ़ खां अचे थी त उभरंदी ऐं जेका ॾखण वारी कुंड आहे उन जूं हवाऊं हूंदियूं आहिनि पूर्वी हवाऊं हूंदियूं आहिनि त पूर्वी हवाऊं बि ॾिठियूंसीं पर हीअ जेको 2 महीना तक़रीबन 55-56 ॾींहं थिया आहिनि
ऐं सिंध में माण्हुनि जेका हीअ ॾिठी आहे सावणी हीअ तमामु घणी यादगार बि आहे भली बि आहे पर जिथे ॿोॾ आहे जिथे मंज़र आहे जिथे माण्हुनि जा घर ढही विया आहिनि जिथे माण्हुनि जा नुक़सान थिया आहिनि जिथे माण्हुनि जा जेके आहिनि वीचारनि जा ॿारनि जा महसूस किथे किथे अलाह खे प्यारा थी विया आहिनि त इहे शयूं ॾाढियूं सभु कुदरत जे तरफ़ां हाणे रब रहम फरमाए त हाणे जिथे सुकार थर में सुकार थियो आहे थर में भारी थी आहे त ईअं सिंध सॼी वरी ॿोॾ ऐं मसाला ऐं शयूं ऐं शिकिलियूं इन्हनि आफ़तुनि खां अलाह रहम फरमाए ऐं पंहिंजियूं जेके हुकूमतूं वक़्तु आहे वक़्त जा हुक्मरान उहे बि उन्हनि शयुनि का प्लानिंग प्रॉपर प्लानिंग थियल कान्हे हाणे कॾहिं त गिह गज़ब तॾहिं त वरी काश ई कोन थी लभे त इन नमूने सां पाणी जी सोक में माण्हू मां पियो पाणी लभे जनवरी फेबरवरी मार्च ताईं पाणी कोन हुजे माण्हू पोखाई करे हाणे कॾहिं सुकियासु पिए हाणे वरी ख़ल्क़ माण्हू ॿुॾे पई हाणे दरिया ॿोड़ीनि था जहिड़ो दरिया पियो वहे अहिड़े नमूने सां सिमनाला वरी दरिया थी वहनि था त उन लाइ को प्रॉपर सिस्टम हुजे शइ हुजे शिकिल हुजे प्लानिंग हुजे माण्हू प्लानिंग कनि था पंहिंजे लाइ त मींहं खे डेम कीअं ठाहिजनि उहो कीअं डेमनि जो बंदोबस्तु कीअं कजे नंढा डेम हुजनि वॾा डेम हुजनि ऐं पाणी खे महफ़ूज़ कीअं कजे पाणी खे वरी पंहिंजी जेके एक्स्ट्रा पाणी थिए थो त उनखे जाइ कीअं ॾिजे हाणे इहे सभु शयूं उन नमूने सां प्रॉपर प्लानिंग में पाण माण्हू करे कोन सघिया आहियूं इन जे करे नुक़सान थियनि था हालतूं थियनि थियूं न त हिन सॼे पाणी जेको हींअर पाणी आहे इन पाणी खे बचाए बि सघिजे थो इहो ई महीनो पाणी हूंदो इहो पाणी वरी जेको सो ॿुॾंदो तरंदो वरी वञी दरिया में वञी पवंदो हुन में समुंड में ऐं वरी पोइ पाण चवंदासीं दादा हाणे सुकूं था हाणे वरी ॻाल्हि थिए थी इन नमूने सां जेकॾहिं मथे डेमनि जी ज़रूरत आहे त मथे डेम हुजनि सिंध आहे सिंध जे अंदरि बि माण्हू गुॾो खां पोइ सखर खां पोइ हेठि हिते नारा कैनाल ते जीअं चोटारियो डेम आहे त हीअ डेम हिते ठाहे सघनि था पाण जेको आहे मिसाल जे तौर ते मंछर जी पाण ॻाल्हि कयूं था मंछर 7 किलोमीटर में आहे मंछर ते कहिड़ो कमु थियो आहे कॾहिं चवंदा मंछर जेका आहे सा सुके पई हुन में किनो पाणी थी वियो ख़राबु पाणी थियो सभु शइ थी वई त उन मंछर खे जेको आहे सो बंदि ॾेई उनखे डेम जी शिकिल ॾेई उनखे भरे मज़बूत कनि त जब उहा टुटे न उहा जेको आहे सो वरी अॻिते फर्दर पाण खे उनजो पाणी लाभ ॾिए कींजर खे ईअं ठाहियो वञे ईअं मुख़्तलिफ़ सिंध में जेकड़ा पुराणा ढोरा आहिनि जेके हाकड़नि मां जेके दरिया वहनि पिया शयूं वहनि थियूं जिते सुहिणी ढोरो आहे त हीअ ढोरा सवनि जी जॻह ते माण्हू डेम ठाहे सघे थो नंढा नंढा स्मॉल डेम्स ठही सघनि था उन पाणी खे पाण महफ़ूज़ करे सघनि था उहो पाणी पंहिंजो अॻिते पाण कतब में आणे सघूं था त चवण जो मक़सदु काफ़ी शयूं आहिनि जिन खे शयुनि खे संभालण जी ज़रूरत आहे उन नमूने सां करे कोन सघिया आहियूं बहरहाल ही शामणी जे टाइम ते हीअ असांजो जेको ॻोठु कांडेर वसाण आहे इन में दिम जे वाहन ते माण्हू जेके आहिनि से पंहिंजो वेठा आहिनि ऐं उते माल मता रखियो वेठा आहिनि ॾिसो ही माल आहिनि मता आहिनि वाहन जा कपिड़ा हीअं जेके कंहिं ज़माने में वाहन जा कपिड़ा जेके हूंदा हुआ से रस्तनि जी सूरत अख़्तियार करे मवासिलात जो ज़रियो हूंदा हुआ शहर पुते वाहन ते दरियानि ते ॿधल हूंदा हुआ त इन नमूने सां हींअर बि जेको हीअ जेके वाहन उहे माण्हू खे कतब अचनि था कमु अचनि था हीअ त परियां ॾिसो मोटर साइकिल अचे पई टांडी ॿारींदी ऐं हीअ सभु वणकार आहे माण्हू वाहन ते कपिड़नि ते ऐं वेठा आहिनि ऐं अलाह साईं रहम फरमाए हीअ सावणी बि ख़ैर जी गुज़री आहे ऐं अॻिते बि अलाह साईं रहम फरमाईंदो अलाह करे ख़ुशि आबाद जो महिरबानी ख़ुदा हाफ़िज़।